तेच लगाडेरो, बस, बस, ऊच सारो। पण बाई कते ती लागत होते, तीच आपण लागत तो काहीतरी अंग वच नाही रे। वर बरोबर जमा आपण बी, मग काहीच नाही। ये सारं तो ये गोष्टी। हा। जरा कसं? अरे वा। राजा बेटो रे सभा, काही राजा बेटो रे सभाम। वा रे वा, काही वेळ आवगी हो ना। काही वेळ आवगी हो ना। हाव ने। 33 कोट देवस्थान हेर देखरेन एकलो देखरोच केन ब्रह्मेर श्राप बी मळगी हो ना। वा रे वा। छोरे केलागो तू भूलोकेर मा जास केन गंगान बी मळगी, ओन बी मळगी। दोईन मळगी। दोईन मळगी, एवढी। हा। प्रदीप राजा चिता पर। एक कोनी, एक संतोनी कोनी येतो। वा रे वा। देवा बी, हा। संतोनी। हा। असे दो बेटा छोडन जे तीन बेटा वन जन्मेन, तीन बेटा। एवढे प्रदीप राजा होतो, एवढे पण गंगा एक दाड भूलोकेर मा आरीच। वा रे वा। श्राप खालेन वाटे पर जो कोनी आठ वसु भाटा वेन पडे वेरेच, भाटा वेन। देखली रे गंगा। हम केलागो। हाव ने। बेटी, श्रापेर कारण भाटा वेन पडगीचा। अरे वा। पण बेटा, म काई करू? हा। याडी हम तारे पेटेर माई जन्म लेन आये तो हमारो पाप मुक्त वे जावच। खरं बात। जे सारू कच, हा। तम भाटा बने कसे सारू? ना वशिष्ठ कन कामधेनू गावडी वेती, ओ गावडीन हम आठ वसु भळताणी वरे घरेन पामण गेते। एक दाड वशिष्ठ भार फळ फूल तोडेन गेतो, जना हम जो कोनी वर गावडी चोरी कर लिदे ते। जना ए वेंडे केलागो, ई बात काई छ कोनी केलागो, से साती भाई चोरी कर देते, एक घविया नामेरो वसु केरो तो, ये गावडी चोरी मत करा, ये गावडीरो दूध पीदे तो पवित्र वे जावच, ये गावडीरो दूध पियेती मनक्या जवान वे जावच। अरे वा। वशिष्ठ अशी वेळेन। वा रे वा। भगवंता, आओ। ये विचार कर लिदे। हा। करले ताणी ओ गावडीन चोरी करन होटो वशिष्ठान दितो, कामधेनू गावडी मार चोरी वेगीच केन होटो आताणी। अरे वेंडे केलागो, एक माटी मत केचन तम साती चोरी किदे छो, तम साती पेदा वे साती मर जायो। आणि ईद जो कोनी, आंग जो कोनी, महाभारत कुळेर वंशेन बडातो रे केन, ये केन आशीर्वाद साती श्राप दिनो, श्राप। ये भाई गंगा भटकती हिंडरीच। एक दाड प्रदीप राजा शिकारेन आरो, शिकारेन। राजा शिकारेन। अशी वेळेन पाणी तरस लागी, गंगा नदीर तटेन बेटो रोच। वा रे वा। अतरार माई देख लिदी गंगा भळकना पाणी। अरे। ना आरो दिटी ना जाव दिटी। हा। ओरे जमणे गोडे पर आन बेसे साती, ए वेंडी। काई समजू? काई समजू म? वा रे वा। अरे मारा डाव गोडे पर वेती तो काईतरी समजेवाळ होतो, तो मारा जमणे गोडे पर बेसगीची। वा रे वा। जना काई वेगो राजा? हा। मन काई कळो कोनी कना, म घरेन जाऊं छु, मार छोरा संतुनी छ वन कळाऊं छु। वा रे वा, ओर बात तोन म कूचू। ओर बात तोन कूचू केते बराबर। हाव ने। राजा गोरा पर बोलो ना। संतुनीन केते बराबर संतुनी एक दाड़। आहा। म तो जान देखू केन वही शिकारेन आये छ, वसी टेमेन गंगा वोन देखली देनी वो। वा रे वा, वो। गंगान देखली दो छ। तो यो मनस भळगो जना। गंगान कच, तू माती वाया करेची काई? अरे वा। म ताती वाया करू छु, पण तीन शरत छ के लागो। वोन तू माननो लागे। वोन तू माननो करन क जना काई केची क। हा, हा। म काई काम किदी। ओर माई तो आडो ना आणो। जे दाड़ तू आडो आयेची। उंदाड़ तोन छोडन म चली जाऊं छु। उंदाड़ म तोन छोडन चली जाऊं छु केते बराबर। वा रे वा। ठीक छ केन तार वातेन मान लीदो केन मान लेतानी गंगा ती। हा। संतुनी राजारो वाया वेगो वाया। जना कच। वा रे वा। वाया वेते बराबर दनेन दन बीतन जायेवाळ छ। आणि उनरे पेटेती संतान जन्मेन आयेवाळ छ। वाया वेगो रे राजान, बेटा आयो जन्मेन। एरे सारू तांडेवाळ लगाड़े कि हमन दूसरो काई चलती मत चाये, हमन पुराण चाये। अरे वा। सारी रात हनुज बेसन सांभळिये तो सारी रातच हनु तमार मुंडा पुराण बोलाचा। खर बात छ। तम जसे आज हनुन बलाये छो। ओर तरीका मा दिगऱ्याचा हमा। हम कोई महापंडित कोनी। अरे वा। का? हा। भजन बोलेवाळ केनी सदार गेच काई? अरे वा, सदरे कोनी, उलटो बिगाड गेच लोक। सेवालाल महाराज भजन बोलो भिया। अरे वा। सेवालाल महाराज भजन बोलो। खर बात छ। सारी देशेन सदार गो। अरे वा। कसे सारू? देशेन सदारे सारू। हाव नी, वो सारू भजन बोलो। हम भी भजन बोल रहे छा। हाव। हम कसे सारू? पिसा सारू। तमार भजन पिसा सारू मार। ए, हाव। म मांगो का रे? मन मालम छ। पिसा मांगू नी रे। ए, मन मालम छ, म वो वाते मानेवाळो छ। हाव पण। हा, तमार सेवालाल महाराज भजन बोलगो। हाव ने। जना वर एक मंदिर भांदा मेले। भांदे, भांदे मंदिर। हमार भी मंदिर एक आध कती कती भांदिये। भांदच ने, भजनेवाळेर मंदिर घण भारी जागा भांद। कत? बंधारेर ऊपर तीन हत्ती उपरे। मरको तो बेटा फोटो फरन आणो, ई भूताळ गेन राव फेकन परत वापस कमी। अस जागा मंदिर, घणे मोठे संत तम। जना हम सेती मोठे। ए, मोठे मग, मोठे। सेवालाल महाराज भजन बोलगो के और मूर्ति गुड़ी मेलन पूजा कर रहे। हाव ने। हमार भी एक आध मूर्ति मेलन पूजा करिए। खरंच नी। कत? बाथरूमेर माय। एवढी स्त्रीलिंग तो एवढी पुरुषलिंग। सेवालाल 360 दाड़े मेकुळा पूजा। सांभळा वाते। तमने 12 वेळा पूजा। केन करो? दाड़ी। तोनन म्हणतोय। केन काय को महाराज? दुसरे साम जोच मत। काको? न जाणो। कशेन मग काय? आजेरी छोरी धावो तेरो भूलगी। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी, तमार साम काई को याडी, हमार साम। वारे वा, छोरीनो ढावलो जायनी यार। आ, वो तो वो। हा। बाटी कर। वारे वा। बाटी कर तो हमार साम काई करी छ बे? लट लट पै पेले मेली छातीर। हा। म सासी परेशान छो। वारे वा, पहिला हा। मार तांडरी क्यों म? देखे। काई चाहिए, पहिला बाटी कर तो बाई वळे उठ जाती थी क्यों? हा ने। कोनी कलागो, पै पे आवगीच कलागो, पातळी सड़की बाटी वच क्यों? अरे वा। आणि ये बाटी करती करती माटी, माटी की सताय तो ये ती ठोक दाता क्यों? हा। अरे फल्लो रे जा क्यों? हा। सासी बात चाली, बाई मन क्या म पहिली पहिली बार वाया कर मेलो नया नया रू। अरे वा। आणि मन हकारियू। हा बा। ए सोनू, बाटी खाले की मग? अरे वा, वा। अरे, अरे, काई लाडे ती हकारी भाग क्यों? हा, हा। ये बाटी खार चाक दी तीन खाल दो याडी। खाल दो। आणि लाड लाड, ए जानू, बाटी खा, तारी या। काय मीठ दराक बोलेला आहे। अतरा माया जुनो मेलोन केले, ए, हरे गाव जांभळेरो बाटी खाले की लाड लाड। अरे वा, वळखा गो। वळखा गो। हाव ने। जे सावी करो छु। हा, हा। आणि छोरीन ढावलो तो छो बक्के दवाडी माई छोरीन क्यों मग? अरे वा। बेटा, एक गीते पाड़े, पहिला को गीत गाती रात काई छ। हा। दा भ्या तू गीत गा की ना, मग गीत गा होता, मग वाच मेलो तो थोडा। दामणेती छोटो मारो वीरारो बाळदा, डुंगरेन हलचो जाव, केन गीत गा नाको। वा रे वा। छोरीन क्यों मग गीत गा बेटा। हा। गीत गायू। काई बोली? Happy birthday to you. केन गीत गाई, तारो भलो वे जा। बेटा, ई दवाळीर गीत का? हा, अनु क्या म? हा, पण मारी कोनी। आजेरी छोरी पार्टी करे। अरे, आज ये वाते काय केवढं लागे, समाज थोडा थोडा, आज एक वात। हा। अरे, अरे, आओ। अरे, मारे यंग पिढीन केरो छू। म ये भजनेरो फील्ड छोडन थोडा दुसरे फील्डेम बी जामेलो छू। दी सॉन्ग बणायो छू, तमा कन आयेणो, शायद सांभळेणो। बाई ये सेवारे आंगणेम नाचरो मोर। एन एक सॉन्ग पहिला काढो तो, बाई ये सेवार आंगणेम नाचरो मोर। ऊ बी मारोज गाना छ, अपेक्षा काचीवाळो फेटिया ऊपर छाटिया, पलारो छू छोरी तो अब घाटिया केन। स्टार छोटा मारुति गायक चॅनल पर तम जान देखियो आणि ओन भी सपोर्ट करियो केन धन्यवाद करू छू। अरे सारू, आजेरो जमानो घणो बदलगो। घणो बदलगो छ, ये परच कोनी। हा, पहिला लोक भजन बोला। पहिला लोक डोकरा भजन बोलतो, एकी डोकरी कोनी भजन बोली। हे, काका, वात कने म गलत करेवाळो कोनी। सच कोनी वातच करेवाळो महाराज जी। अब जमानो उलटो आवगो। पहिला बाई बाटी थेपड़ा तो बाजू फेर बाई उठ जा, ए उठ गी छे थेपड़ बाटी। अब माटी भजन बोल रे तो बाई भजन बोल री, माटी घरे भूखे मर रे याडी। घणो वनवासेर दाड़ छा मा, तमार बीत गे दाड़। तमार डगरगे, घणा आछे दाड़ डगरगे। हा, आपण आवगे रोगाळे दाड़ हमार। तू रोगाळो छी तो दाड़ बी रोगाळे। काय करा? हा। डर लागरो छ। वाया करू तो स्वर तांडरी भजन बोले लग जाय मार। जेती वाया कोनी करू। ये रे सारू। हा। आज मा भारतीय माई काय करे छ? ये रे सारू, पहिला बेटा जलमीन आयेना गंगा सोचे। काय करेवाळो छू केन पाडन गंगा फेक नाकी, छोरा मरन चलो। मत, मत कदे माने नी, भजन बोलेरो छोड़े कोनी काका। हुबर तो सही तसे। म काय केरो छू, मारी वाते मार मन रे, तुम तारो तोंड रे। दी कसेन हुबे रे छा, जेरो तो गणी हगाले सारू। रे आंग तांडेवाळ लगा मेले चोन बी आपण केनो लागे छ। हा, कधी मारा? अन भारता बाई केरी तिनी। काय बोल? ज्यादा टेम दिने कोणती, टेम लेते जामा। हा। अन भारी अन नाचत बी लबाडी कोनी केरो, तमार मनोरंजन करणो को तो भारता बाई म मानू छू। वा रे वा। दी कळजे वाळ छू। हा, सर्वी दी छ याडी। जे तम एखादी कमी जाय समजियो। हा। हा। हा, चुगडीला म्हणायचो। हा, बरी काय? हा, बरोबर, मिरचा तुमने मिरचा घातला। अरे वा। ये वराडी रसेल परभाती सुसला करने के तो कसे खाली नरमो गार सुसला लागी नी रे। ये तो बदल मेरे सुसु मेरे से तो। अरे वा। तारे नाके माई। इधर, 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 पोड्या कन जमा मत हो तमा, लोकून डिस्टर्ब होचा। हा, पाळे जावं बापू उडी। हा, भारी किदो काम तो। सांभळ लो। अरे वा। मारी याडी। हा। तमार सारू स्पेशल। मारी भेने बेटी येरी छ। तम जर पढी लिखी री। अरे वा। तम जर पढी लिखी री तो पढी लिखी बोडी लाव। हा। अन तम जर अनपढ री तो अनपढ बोडी। अरे वा। काय हमार तांडेर घटना के जारो छु तम। हा। डोकरी पहिला मगराई डोकरी याडी। बोडी लामेली जरा पडमेली जकोणी बोडी लामेली। सालेवा। सालेवा। हा। पडमेली जकोणी बोडी लामेली, वो बोडीन आव इंग्लिश अन सासून काही कळेनी। अरे वा। सासू काय करे, 4 वाजता उठ जा, हातेम नासी लेला, पाणीर भोगळा हेर घालती बेटर बिचारी। हा म्हणे। ही बोडी आई जको आई, 8 उठी याडी। अरे वा। उठी जको उठी, एक झिगला पेर मेली, काढी तोई झिगला एकलो, घाली तोई एकलो, हमार साम नाईटी कचो। अरे वा। फुल पेरले नाही। आई जको आई, हा। पहिला सासून मा, अरे वा। पोपी, नानी के तो पेट भराचा। हा, धाप जातो। हा नी। माई आई तो आई 8 उठन, आंटी, ब्रेकफास्ट काय बनाऊ आंटी? अरे वा, कळो कोनी। वो डोकरीन काय कळा, ही अंटा घंटा कती पाय, बिचारी। अरे वा। मोरो काय झालो? अतराम केरो बेटा, तार घरेवाळो कच्च, छोरीन कळो कोनी घरेवाळो। छोरीन केरी घरेवाळो कळो कोनी। हा, हेड बजाव रे। ये, वो करंट, वो खंबार my current उतररी, तम पकड़ा काई वेजाय, थोड़ा खंबान छोड़न वड़ी, ये बात पड़ो तम। सामळ तू। याडी हो। वशी वेळेना छोरीन पूछी तार घरेवाळो कच्च। अरे वा। छोरीन घरेवाळो कळो कोनी। कळो कोनी। What घरेवाळो aunty? My husband. या, या किती येरो सत्यानाशी जा। एन आंगे माव छा को के डोकरी अगरबत्ती खाट पर चोप रो छा। ऊ केरी छी, no aunty, my husband किदी ऊ। वा, वा। जना एन आंगे घणा दाव काय को के डोकरी लिंबेर पालो लेन झड़पेरो चालू कर देली के। जो पढी लिखी बोडी री तो पढी लिखी सासू री तो पढी लिखी बोडी लायरो। हा ने। न तो लावो लाय। ना, ना, ना। तारो धुई अपरवाडी हिरा लागेरो। 12 वाजले माने 20 ते 25 मिनिट टाइम छ। बोलो सेवालाल महाराज की।